गीता पे हाथ धर के कसम खा, तू जज साहब के सामने जो भी बोलेगी, साची बोलेगी। हाँ भाई, कती साची बोलूंगी, झूठ तो मैं बोल्या ही ना करदी। ताई, तू मन्नै जाणे सै? हाँ भाई, तू रामफल का छोरा सै नै, तेरा बाबू तो घणा सूधा माणस था, पर तू निकम्मा अर एक नंबर का झूठा सै। तू झूठ बोल के लोगां नै ठगे सै, अर झूठे गवाह बणा के नै तू केस जीते सै। तेरे तै तो सारे लोग परेशान सै, और तै और तेरी लुगाई भी तेरे तै परेशान होके तन्नै छोड़ के भाजगी। इस ताई नै तो मेरी बेइज्जती कर दी। इस दूसरे वकील की भी बेइज्जती करवाणी चाहिए, ना तो यो मन्नै चैन तै नी रहण देगा। ताई, तू इसनै जाणे सै? हाँ, जाणू सूं। यो फुल्ले काणे का छोरा सै। इसके बाप नै रुपये खर्च करके यो पढ़ाया, पर इसनै एक आखर नी सीख्या। सारी उम्र छोरियां का पाछै हांडे गया, अर इसका तेरी बहू गेल्या भी चक्कर था। Order, order. तै थम दोनों वकीलां में तै किसे नै भी इस ताई तै न्यू बूझ्या के इस जज नै जाणे सै, तो मैं थम दोनुआं नै कंटेम्प्ट ऑफ कोर्ट के केस में भीतर कर दूंगा।